जात रतो वात रच, वात रतो नातो रच। सेन केतो सेन राम राम, म विनीत राठोड। आज जय सेवालाल टीव्ही लेलेतानी एसआर नगरे मा आयो छू। कांई कतो आज ये दुर्गा भवानी माता येत चरण सिंह भिया येत मेलच कत पडिया नंगरार घोर उत भड़क जाय कोर केतानी हैदराबादेर वच्च येत एसआर नगरे मा एक तांडो छ, देसे कडपारो घर। तो येत मातान कतरा दाड़े बसाड़े कांई केतानी आपण चरण सिंह भिया ती वाते करा। भिया, जय सेवालाल भिया। जय सेवालाल। भिया, ये कना ती बसाड़े तो कांई भिया? हमत ई नवरात्रि उत्सवालु मावलीन बेसाड़े रास 21 वर्षेती बेसाड़रे छा। हर वरस अत रंग वैभवंगा हर वणा बेसाड़ताणीन अत नवरात्रि, आपण नानकी छोकरी डांस करन, आपणेर गोर संस्कृति संप्रदाय कापाड़ते हुए हर वरस आपण अत 21 वर्षेती बेसाड़न येत अन्नदान कार्यक्रम कराछा, हनु कल्चरल प्रोग्राम से करन ई करू कराछा। भिया, जो अब दुर्गा माता कररे जो आपण येत तांडो छ हैदराबादेर वच्च छ, जो पण आपणे सेवालाल महाराज गुड़ी कनाती छ, कनाती झंडा वाढो छ? ई मार आज एक 40 इयर्स, मार बापेर एक 70 इयर्स रच, मार दादार एक 100 इयर्स रच। मार दादा वेतो जेर आंगेती येतो सेवालाल महाराजेर मंदिर छ। हम सेवालाल महाराजेर पूजा करू कराछा। अत हमार कन मंदिर छ, मठ रास पहला सेवालाल मंदिर बनाया जको छ। आज हैदराबादे रेताणीन भी हम हैदराबादे मा हमार आपण गोर बोली, आपण कल्चरल ट्रेडिशन कापाड़ते हुए आज हैदराबादे मा हमार सेवालाल मंदिर छ। त आज आपण वाळा रास चैतन्य परचे छ, रास अवेयरनेस आई छ सेवालाल महाराजेर बारे मा। पण हम हैदराबादे मा आज सेवालाल मंदिर एक 150 वर्षेर हेटच बणा मेले छा। आज हैदराबादे मा आपण गोर भाई, आपण बंजारा समाजेन समाळते हुए एक बोली, एक जात, एक साथ केताणीन केते हुए चाले वाळ छा। या जो आपण सेवालाल महाराज गुड़ी छ, जो कना भोग मंडा कना कना लगाड़ो छो सर, आपण कांई? हम हर वारम, हर वारम सेवालाल महाराजेर बेरामार पूजा कराछा, हर वारम हम भोग लगाड़ाछा। अन सेवालाल जयंती हम तो हर वरस सेवालाल जयंती करूच कराछा। हम सेवालाल जयंती तो अब कररे छा, पण हम हर वारम भोग भंडार करन सेवालाल भोग चढ़ावाछा। जो हैदराबादेर वच्च छ एक तांडो, ई तांडे मा भी हम कन्नाई भी हमार बोली सुका भुलानी, हम ये करानी केतानी ना आज से भियान, चरण सिंह भियान का ये तांडे नायकुल का हम कन्नाई भुलानी, झंडा हनु राड़ते रे माचन, हनु ई करते रे माचन, भोग भंडार का जो कन्नाई भी कंटिन्यूअस रच हमाचन। जो आज प्रोग्राम छ, जो आपण एक जात एक साथ रेतानी ना, आपण गोर समाज कांई के मैसेज देते? आज गोर समाज कांई मैसेज देते तो आज पूरा भारत देश गोर समाज छ, ये भारत देश से भळताणी आपण एकच बोली, ये आपण आज जो पॉप्युलेशन छ एक बोली छ भारत देश मा आपण गोर बोली, अस बोली केरी छे चा। आज हिंदी भाषार पच्च कुणसी बोली छ कतो आपणेरज गोर बोली छ। ये गोर बोलीन कापाड़ लेणु। आज हम हैदराबाद में रहते हुए भी हम अपना कल्चर कापाड़ते हुए, अपना संस्कृति संप्रदाय हम कापाड़ते हुए भी हम हमार छचारुन भी हमार घरे मा गोर बोली वाते कराछा। अन हमार छचार भी अब हमार नाणिया नाणिया छचार छ, वो भी अपना बोली बोलरे छ। अन हमार बोलीन हम एनकरेज कराछा। मन संगा तो काकोटी मा गंगा, केन केतानी हम हैदराबाद न वच्च सातो भी आपण गोर बोली कन्नाई भुलानी केतानी भियान केरे छ। भिया, जय सेवालाल, हनु आपण आंग कार्यक्रम भी आंग दिखाते रहे, आपण जय सेवालाल की। भिया, जय सेवालाल, आपण अब गोर समाज फाइनल का एक जात, एक साथ, एक बात, यूनिटी का कांई के मैसेज दिया as BJP Hyderabad president छी? आज अपने समाज पर जो लोग दुष्प्रचार कररे छ, आज सारी दुनिया, आज दसरा जतरा भी दूसर समाज वाळ छ, आज आपणे आंखीम घाल लीधे छ। कसेन कतो आपण समाज मा आंग मा हैदराबाद मा छू जेर आसू मन मालम छ। एक 10 वर्ष, 20 वर्ष हेट हैदराबादेन बचेन वलसान आते ते। आज हैदराबाद, रंगारेड्डी डिस्ट्रिक्ट, महबूबनगर डिस्ट्रिक्ट, पालमूर, नलगोंडा, वरंगल ती आंग रिक्शा चलाते ते, 20 वर्ष हेट रिक्शा चलाते ते, अब ऑटो चलारे छ, कैब चलारे छ। आज कांई को मेहनत करताणीन उदर छचारुन पढ़ाल दे, लकाल दे, आज छचार तसे काबिल वेगे छ केताणीन से आपणेन आंखीम घाल लीधे छ। आज जात सारी एक वेणो, जात एक वाटे पर चालणो, एकज वाटे पर रेन, जो आपणेन कांई भी करा केले रे देख उंदुन एदुरकोणो, आपणेन एदुरले आसतो आपणेर मोट नायकुलु भी, आपणेर मोट एम्प्लॉई अधिकारुलु भी आपणेन सहकार रीच रे छ। उंदुन लेलेताणीन आपण एक प्लेटफॉर्म आचो छ। आज एक वेचा आपण, ई एकता हनुज रकाडणो, पूरो भारत देशेम एकता लाणो। काल तेलंगाना मा एकता आई छ, ई पूरो भारत देशेम एकता लाणो आपण गोर समाजेर केताणीन केरो छू। जय सेवालाल भिया, जो आपण कतरा जाते भी रे, कतरा ही रे, पण आपण एक दसे जागा देखो तो एक लंबड़ोलु कांई, गोर कांई, सुगोली केतानी हनु नामे पाड़ रे छ, ये टकड़ा टकड़ा केन करनाक रे छ। तो से एक वेतानी, एक जात, एक साथ रेतानी केतानी चरण सिंह भिया कोच, जो अजी आंग प्रोग्राम छ, जो म आंग दकालतो रुचु म जय सेवालाल टीवी।